अरे पाँव तो परन दे। खुश रहो, आबाद रहो, दारू पी मोर ले ज्यादा बर्बाद रहो। ये फिर कैसे उल्टी चल दिस? अनर्थ, घोर अनर्थ। जे डौकी रोज मोला कुदा कुदा के मारे, पटक पटक के मारे, वो डौकी आज मोर बिहनिया ल पाँव परत हे। बेटा सुकड़ू, दाल में कुछ काला हे, नहीं पूरा दारे उड़ीद दार होही, जम्मो करिया होही। फदामा करा जाके बात के पता लगाया जाए। चलो। अच्छा फदामा, आज बिहनिया बिहनिया में पाँव काबर परे हस ओ? अजी, आज मैं उपास हूँ, करवा चौथ हरे आज। हाँ, निपोर के गरबा, हमर घर तो बइला च बइला हे रे। गरबा नहीं जी, करवा चौथ। सब माईलोगिन मन अपन गोसइया बर उपास रहिथे, तेला कहिथे करवा चौथ। वाह, हमर डौका बर के उपास हे। हाँ। डौका तिहार मोर पता ही नहीं साले। अब जान डरे? हाँ, ले एक काम करत हूँ, डौका तिहार में एक पौवा मार के आत हूँ, जात हूँ। फिर ते हा उपास धास में होते, पिए पाए बात मत कर, सोझ बाय रहिबे, उपासों में हो। अच्छा, आज नहीं पियस बनाए? नहीं, आज नहीं पीना है तोला। अच्छा, तो ये उपास में कतका बेर खाथे पीथे, का का करथे? जब ना उपास ल ना बिना खाए पिए एक गिलास पानी घलोक नहीं पिए, निर्जला उपास रहिथे। अउ जभे चंदा उठे ना तभे खाथे पीथे, अपन गोसइया के चेहरा ला छन्नी में देखथे, ओकरे बाद खाथे। जान डरेस? वहाँ छन्नी में देखथे? ता। सीधा देखे में लाज लागथे का हो? ता छन्नी में देखथे का करवा चौथ के उपास ला? अउ कहूँ चंदा नहीं उही ता? चंदा नहीं उही ता नहीं खावे जी। माँ कसम। हाँ। मैं आता हूँ। फेर कहाँ चल दिस हे? ये नरियर देखो। का नरियर? थोड़े वाला नरियर, थोड़े वाला। सूखा वाला, कच्चा वाला? दे ना, काहीं हुआ है। भाई। का करबे नरियर ला? मोर बाई के करवा चौथ हे गो। देख, बने बाजत हे। एकर पैसा नहीं है, लिख लेबे। हाँ। संझा कन दे देबे, लिखव नहीं। ए, धान ला कटान दे, तुम मार धान, सब पैसा धान ला का करबा हमन जी, हमन ला अभी सामान भरना है। सामान भरना, 10 रुपया के उधार देथे, दुनिया में उठा दे। जय शंकर भगवान, काली मैया, दुर्गा माता, मोर मनोकामना पूर्ण कर दू दाई। आज करवा चौथ हे फदामा हा, अउ बिना चंदा देखे भात नहीं खाए के बतात रहिस हे। हे भगवान, आज दुनिया एती ओती हो जाए, एती तेती हो जाए, पानी गिर जाए, आगी गिर जाए, लेकिन आज चंदा नहीं निकलना चाहिए। अउ मैं तुमन ला ये पटाए बर एक ठन नरियर घलो धर के आए हंव। ये तुमन ला नरियर देवत हंव माता, आज चंदा नहीं उगना चाहिए। चंदा उही तहन फदामा खाही। अउ मैं चाहत हंव कि फदामा आज खाए मत, भूख म अइंठ के मर जाए। कतका सताथे, कतका मारथे पीटथे ना। ये दे तुमन ला नरियर फाटा देवत हंव दाई हो, सब्बो देवता मिलके मोर सहायता करहा अउ रक्षा तीन ले बचाहा। जय काली माता कलकत्ता वाली। जय शंकर भगवान, आज चंदा झन उती भगवान। जय तुलसी माता, आज चंदा मत निकलती, अतका पानी गिरबे, अतना पानी गिरबे कि चंदा निकलबे झन कर। चला कहा था दाई, मने ध्यान लगा सुनत रहिबे। हे डोकरी माता, ते शांत हो जा दाई, ते शांत हो जा, खड़बीड़ कहिया झन कर, मोर बात ला सुनत रही ध्यान लगा के। जय शंकर भगवान बजरंग बली। आज ये नरियल देवत हंव, पूरा 13 रुपया के नरियल लाए हंव, तुम्हर शरण में चढ़ात हंव, आज बिल्कुल भी चंदा नहीं उगना चाहिए। हे चंदा भगवान, आज गिरबे झन कर। जय बजरंग बली। जय माता। जय बजरंग बली भगवान, आज चंदा झन उती, मोर डौकी हा अइसने भूखे प्यासे मर जाती। अई, ते कइसे करत हस सुकड़ू? मैं तोरे बर पूजा करत रहेंव पगली, जल्दी चंदा उग जाती भगवान, मोर फदामा अब्बड़ भूख मर रही, जल्दी खाही पी के वो। अई, अतेक मया करथस सुकड़ू ते मोला? अरे बिकट मया करथंव पगली, मैं तोला वल करत मया करथंव, हाँ, पूजा पाठ करेंव, चंदा जल्दी उही, हाँ। अई, ले ठीक हे, मैं तोला अतेक मारथंव पीटथंव सुकड़ू, लेकिन ते मोर बर अतका करत हस। ले ठीक हे, मैं जात हंव, थारी उरी सजात हंव, ठीक हे, थारी उरी सजात हंव। हाँ, हाँ, जा, जा। कोनो झन बता भाई, चंदा नहीं उवय के पूजा करत रही कि पटक पटक के मारथे भाई। मत बता भाई। ला पिसान ला झोला, हाँ, साले ला। अजी, ओसने बर नो है। इही में ना अपन पति के चेहरा ल देख के ना उपास ला तोड़थे जी। हाँ। पिसान छोले बर नो हे। अच्छा, अच्छा। हौ। का करत हव रे सुखलू फदामा हो? बैठ दाई, बैठ। बैठो, बैठ, आ बैठ। बैठ ना वो। इति बैठ, इति आ, इति आ, ई मेर बैठ। ये का ए आगे हा? ये नरियर ए वो। ये काबर ए दाई? ओ अपन पति बर उपास हे वो, अपन गोसैया बर करवा चौथ के। ऐसे। हौ। हमन तो नहीं जानन दाई, अइसना ला। कभू नहीं जानन, तइसना तइसना काम करथे दाई, यहाँ का ए? तुहर जमाना में नहीं रिहिस वो, हमर जमाना में आगे हवय, हमन रहिथन अपन गोसैया बर उपास। ऐसे। न जी? हाँ। ये बढ़िया हे, बढ़िया। ते नहीं रहे डोकरी, डोकरा बर उपास? हाँ, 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 हाँ। हमन नहीं रहियन दादा, हमन नहीं जानन, बाप पुरखा नहीं जानन। अरे, सियान मन नहीं जानत, तुमन साला नावा नावा डौकी मन 10 ठन चरित्तर करत हव। लुगरा मिलही, गहना मिलही कि डौका बर उपास रहत हे, देखत हव चरित्तर हे पूरा। त नहीं रे भौजी। अब वहाँ चंदा उही तब खाबो कहिथन, चंदा नहीं उही त मर तो जही टेटक के वो। बढ़िया हे, बढ़िया हे, फदामा बढ़िया हे, तोर नाम से हावय बिचारी हा। हाँ। अच्छा हे। सुन नरेश। जाने? ये निकल तो, एकर सपोर्ट करे ला, जा तोर घर में, चल। ऐसे नहीं, ऐसे चल, निकल ना। तोर बर हावय, जाने? बैठे रहन दे सुखड़ू। काली ये डोकरी में चाय पानी देबे ना तो इतना मार मारहा, इतना मार मारहा, चाय बर लफ ले आ जात। हाँ, चाय पिए बर आ जात। चाय पिए बर आ जात। हाँ। अउ छाती में फूलो कहा चाय पिए बर आ जात, एक ललचही करता। हाँ हो, हाँ हो। भाई के डोकरी जाते हमर घर के एकदम मुंह गारी दी, जा, जा भाई, जा, जा, जा। दाई, जा। जा तो मुंह में टार उती जा, छुपावे। जा, जा, दाई, कोनो वो। जा काली आबे वो चाय पिए बर, जा। हाँ, हाँ। देख तो चंदा उठ गए हो। हाँ जी, रुक, मैं देख के आवत। जा। आज बतावत हूँ। जा, जा। सुन ना जी सुखड़ू। हाँ। देख ना चंदा नहीं हुआ जी, कतका बेर हुई ते। मत उबे भगवान, आज तो चंदा हुआ नहीं रे। जतका करवा चौथ हे ना, सब लुगरा के लालच में हो, भगवान जाना रे। निपोर नहीं हुआ चंदा आज। नहीं जी, मैं लुगरा के लालच में नहीं, मैं बस तोर बर हूँ जी उपास। हाँ, इसने कही कि सब कोई अपन घर वाला चूत बना था। तो संगवारी, ये हमर करवा चौथ की वीडियो रहिस हे। लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। हमर यूट्यूब चैनल के नाम हे फैमिली प्रोडक्शन, तेला सब्सक्राइब करो। हाँ, जय जोहार। जय छत्तीसगढ़।